नमस्कार दोस्तों, तो आज हम देख कर आए हैं हर हर गंगे और संघर्ष 2, जो कि आज दुर्गा पूजा के शुभ अवसर पर सिनेमा घरों में रिलीज हुआ है। दोनों पिक्चर जो कि भोजपुरी की दोनों बहुत बड़ा फिल्म था। तो पहले हम देखे हर हर गंगे। तो चलिए उसका स्टोरी बताते हैं आप लोग। तो जैसे कि रउआ सब के पते बा कि हर हर गंगे फिल्म गंगा मैया के सफाई के अभियान के ऊपर फिल्म बा। और का मतलब पवन सिंह के जबरदस्त लुक देखे के मिलल बा पावर स्टार पवन सिंह के फिल्म में। और भैया एकदम मतलब जैसे पवन सिंह के डायलॉग मतलब एक एक डायलॉग पे एकदम हॉल में जो सीटी बजत रहे ना, मतलब बता ना सके रउआ सभी के। और एकदम सिनेमा घाल एकदम हाउसफुल रहल है। अब भैया मतलब पवन सिंह के एकदम का खतरनाक डायलॉग गाना भी में जबरदस्त बा। भर बारूद तोरा गुप्त जगह पे रख के ऐसा अगरबत्ती दिखाई। बाकी अरविंद अकेला कल्लू के में कमे सीन दिखावल गईल बा। ये फिल्म में हमरा सबसे ज्यादा बेहतरीन सीन लागल अंडर वाटर सीन। मतलब का गजब के सीन बा। मतलब कि भोजपुरी से हटके दिखावल गईल बा और ये कुछ नया भोजपुरी में बा। और पावर स्टार पवन सिंह के तो रउआ सब जनबे करीले कि ओकर डायलॉग के दुनिया दीवाना बा। बाकी फिल्म में हमरा एक चीज अच्छा ना लागल, उ बा बीएफएक्स इस फिल्म के। उ जे मगरमच्छ वाला सीन बा वो एकदम नकली हमरा लागल। बाकी फिल्म जबरदस्त बा भैया। रउआ सब ना देखली तो जाके जरूर देखी सिनेमा हॉल में भैया। पर एक चीज हमको समझ में नहीं आ रहा है, सब बोल रहा था पिक्चर पैन इंडिया है। ये तो अभी यूपी बिहार में ही खाली और बाकी जगह रिलीज हुआ है। तो साउथ वगैरह में कब रिलीज होगा भैया? जल्दी से रिलीज कर दो। बाकी रउआ सभी फिल्म न देखी तो जाकर जरूर देखी सिनेमा घरों में। बाकी ये वीडियो कैसे लगा हमरा कमेंट में जरूर बताइए। रउआ सब अगर ये फिल्म देख ले बानी तो ये फिल्म के कौन सा बेस्ट सीन लागल हमरा कमेंट में जरूर बताइए। और हमारा चैनल पर नया बारी तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे। जब तक के लिए बाय।